हकीकत मैं बताऊंगा जज साहब। बढ़ती हैसियत और बढ़ते रुतबे के साथ गरीब की इज्जत करना भी सीख ले। छम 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 पायां में किसी बाज रही रमझोल परी। दूर दूर तक गूंज रहे तेरे घुंघरुआं के बोल परी। जाणता है ना कि मन्ने पढ़ना ना आवे, नेता हूँ मैं। भूरामल जी के सहारे मैं राजनीति में जाणा चाहूँ सूं। बेटा, अगर भूरामल जैसे आदमी की लंगोट पकड़ के चलोगे ना, तो किसी दिन उसने यो तेरे दरवाजे पे खोल देगा। कोई कहंदा कुड़ी तू कमाल लगदी, गबरुआं दी तकदीर लगदी। कोई कहे यार तन्ने प्यार हो लिया, किस हूर परी का दीदार हो लिया। समझ ना आवे है के सै बजा, सारे यार कर लेवे मेरा मजा। यारो, यारो, मेरा दिल ना लागे। जब बेटी कोई भूख बढ़ जाए सै ना, तो उसके परिणाम अच्छे नहीं हुआ करते। अरे मैं तो कहती हूँ कि बाबूजी ने दिखा दो कि फैसला ने ना हम भी जाणे हैं। निकलो यहाँ से, थारी अब इस घर में कोई जगह नहीं। बाबूजी! उनके दिमाग की नस फट गई है। मने तो यो दुख सै, इस देवता की यो औलाद। जब तक था दम में दम, न दबे आसमां से हम। बेदम हुए तो आज जमीं ने दबा दिया। सुख दुख धूप छाँव दो पहलू, एक आवे एक जावे रे। मेरी तकदीर तो देख देविका, कि मेरा भगवान ही मेरा पहला पेशेंट है। सच्चा माणस हर हालत में अपना फर्ज निभावे रे। 6 महीने से बाबूजी की सेवा नहीं कर रहे तो और क्या कर रहे हैं? इनकी बदबू सहन कर रहे हैं। आपको शर्म नहीं आती माँ? थारी औकात जो मैंने बता दी, तो तुम ऊंची दीवारां भी 10 बाय 10 के कमरे में बैठे मिलोगे। एक पंथ और दो काज। जो तू कुणबे का मतलब जानता ना, तो आज इस घर के मालिक वृद्धाश्रम में ना पड़े होते। मर जाणी, मर जाणी, मने लोग कहे मर जाणी। एक नजर भी जिसने देखूं के हो जा खत्म कहानी। तू बुढ़ापे की ठोकर को जानता था, इसलिए तूने अपने किसी भी अवतार में बुढ़ापे को नहीं दिखाया। बूढ़ा होणा या बीमार होणा कोई अपराध नहीं सै कि जिसने लोग तो के अपने भी अछूत समझे हैं। इस कुणबे का हर सुख मन्ने प्राणां ते भी प्यारा। कुणबा सै यो म्हारा। इसकी गलती ना है, मेरी जुत्ती का वजन कम हो गया।